सैया के याद में हर आग दिए होले, लेकिन बिरह के आग ये गजब के आग होला। दुल्ही परेशान बिया, परदेसी सैया से कहलस कि सुनी, अगर रउआ नहीं आवत हम ही के बुला ली न। मरद ओकर समझावत बा, कहे कि सुन, लॉकडाउन 2 साल के बाद खुलल ह, तनी कमा मारे दे, बढ़िया क्वार्टर वाटर ले लीला तो बुला ली। में सुना था कहलस का कहलस रे